व्यू 360 में। क्या यूक्रेन में लड़ाई के लिए पाकिस्तान से भर्तियां हो सकती हैं? पाकिस्तान में खुद मुख्तार सोशल मीडिया पर काम करने वालों को जर्नलिस्ट कम्युनिटी कबूल करने को तैयार क्यों नहीं? यूट्यूब में बेसिकली कुछ चेक नहीं होता। अगर आप मालिक हैं यूट्यूब पे, आप चैनल रन करते हैं, आपके बहुत फॉलोअर्स हैं, तो आपने जो बोल दिया उसमें बोल दिया। और HIV के इलाज में एक अहम पेशरफ्त कैसे मुमकिन हुई? हमने आम तरीक़ेकार के बजाय जिसमें बालिग अतिया देने वालों के हड्डी के गूदे से या इसके आसपास के खलियों से खून लिया जाता है, उनके लिए कोड ब्लड से मैच ढूंढने की कोशिश की। वॉइस ऑफ अमेरिका के वॉशिंगटन स्टूडियो में आप सबको खुशामदीद। व्यू 360 के साथ मैं हूं इरम अब्बासी। अमेरिकी सदर जो बाइडन की जानिब से तिजारत के लिए रूस को हासिल मोस्ट फेवरेट नेशन का स्टेटस वापस लिए जाने का ऐलान आज मुतवक्को है। अमेरिका के साथ यूरोपीय यूनियन और ग्रुप ऑफ 7 के ममालिक भी ये स्टेटस वापस लेने का ऐलान करेंगे। इस फैसले से अमेरिका और उसके इत्तेहादी रूसी दरामदात पर पाबंदी लगा सकेंगे। ये स्टेटस रूस के यूक्रेन पर हमले के जवाब में वापस लिया जा रहा है। अमरीकी नायब सदर कामला हैरिस ने भी मुतालबा किया है कि यूक्रेन में रूस की जानिब से मुमकिना तौर पर जंगी जराइम के मामले पर तहकीकात होनी चाहिए। दूसरी तरफ अक़वाम मुत्तहिदा की सलामती काउंसिल ने आज रूस के यूक्रेन पर बायोलॉजिकल हथियारों की तैयारी और अमरीका की इस काम के लिए फंडिंग के इल्ज़ाम पर हंगामी इजलास तलब किया है। कीव और वाशिंगटन दोनों ने इस इल्ज़ाम से इनकार किया है। अमेरिका का कहना है कि रूस का इल्ज़ाम इस बात का इशारा है कि ख़ुद रूस जल्द ये हथियार इस्तेमाल करने का इरादा रखता है। इस वक्त रूसी अफवाज ने कीव के गिर्द अपना घेरा तंग कर लिया है और दारुल हुकूमत के नवाही इलाके रूसी हमलों की जद में हैं। यूरोपीय रहनुमाओं को खदशा है कि रूस की यूक्रेन में जंग से पनाहगज़ीनों का इतना बड़ा बहरान पैदा होगा जितना जंग अजीम दोयम के बाद से अब तक नहीं देखा गया। अक़वाम मुत्तहिदा के मुताबिक अब तक कम से कम 23 लाख लोग जंग से फ़रार की कोशिश में यूक्रेन की सरहद पार कर चुके हैं। पोलैंड की 530 किलोमीटर तवील सरहद यूक्रेन से मिलती है। यूक्रेन जंग के आगाज़ के बाद से अब तक 15 लाख अफराद यूक्रेन से भागकर पोलैंड पहुँचे हैं। वॉइस ऑफ अमेरिका की हेनरी रेचविल ने पोलैंड की सरहद पर ये मुश्किल सफ़र तय करने वाले चंद लोगों से बात की है। आइए सुनते हैं उनकी रुदात। सख्त सर्दी में तन्हा इंतज़ार करती येलेना ज़ेलेंस्का सरहद पार से आते पनाह गुज़ीनों में अपनी बेटियों और नवासों को खोज रही हैं। येलेना यूक्रेनी हैं, लेकिन रूस के हमले के वक्त वो पोलैंड में थी। कई दिनों से उनका ख़ानदान यूक्रेन से फ़रार होने की कोशिश कर रहा है। करीब ही मौजूद एक टेंट शदीद ठंडी हवा से बचने के लिए साइबान मुहैया करता है। मैं सो नहीं सकती। रात में 1 या 2 घंटे सोती हूँ। मैं हर वक्त फ़ोन पास रखती हूँ क्योंकि हमें नहीं मालूम कि क्या होगा। मोबाइल फ़ोन के कमज़ोर सिग्नल और कम बैटरी उनकी अजियत में इजाफा करते हैं। सरहद पर यूक्रेनी बाशिंदों के साथ सैकड़ों गैर मुल्की भी हैं। पाकिस्तानी शहरी जहांगीर खान डॉक्टर बनने वाले थे। मैं मेडिकल का तालिब इल्म हूँ। 6 साल के कोर्स में हूँ और आखिरी सेमेस्टर था। हम आने वाले 2 या 3 महीनों में ग्रेजुएट होने वाले थे, लेकिन बदकिस्मती से इस सूरत हाल की वजह से हम मजीद पढ़ाई जारी नहीं रख सकते। इन तलबा का ताल्लुक एक्वाडोर से है और रूसी हमले शुरू होते ही वो दारुल हुकूमत कीव से फरार हो गए थे। मेरे घर के बिल्कुल सामने, इसलिए मैंने घर खाली करने का फैसला किया क्योंकि मैंने पहले ही आग देखी थी। मैंने देखा कि ये वाकई एक बड़ी जंग बन गई है। अभी चंद ही रोज पहले की बात है और हमारी जिंदगियां बहुत बदल गई हैं। हम कीव को बहुत याद करते हैं। वो मेरा दूसरा घर है। चंद ही दिनों में लाखों जिंदगियां बिखर गईं। बहरान में शिद्दत आने के साथ अक़वाम मुत्तहिदा के तारकीन वतन के लिए आलमी इदारे ने यूक्रेन और पड़ोसी ममालिक में अपनी कार्रवाइयों में मदद के लिए $35 करोड़ की अपील की। मुहाजिरीन का एक ना रुकने वाला सिलसिला है और इसमें रोज़ बरोज़ इजाफा होता महसूस हो रहा है। मैं देखा कि सरहदी क्रॉसिंग पॉइंट पर हज़ारों लोग जमा हैं और अक़वाम मुत्तहिदा को तवक्को है कि आने वाले हफ्तों में लाखों अफराद यूक्रेन से सरहद पार करेंगे। 8 घंटे इंतज़ार के बाद येलेना की अपनी एक बेटी तातियाना और पोते मैक्सिम से दोबारा मुलाकात हो गई। उनका इनाम पोलिश सूप का एक गर्म प्याला है। सिर्फ उन माँ को लाइन से निकलकर आने की इजाज़त थी जिनके बच्चे 1 साल से कम उम्र के थे। बाकी सबको इंतज़ार करना पड़ेगा। बहुत से बच्चे बीमार हैं, उन्हें सख्त बुखार है।
اور سب سے بری بات یہ ہے کہ وہاں کوئی ٹوائلٹ نہیں ہے، لوگ صرف کھلے میں باہر جاتے ہیں، خوراک نہیں ہے اور بہت سردی ہے۔ وہ محفوظ ہیں، لیکن یہ ایک تلخ اور شیریں ملاپ ہے۔ تاتیانا کے شوہر میگزم کے والد کو نکلنے کی اجازت نہیں تھی۔ مردوں کو لڑنے کے لیے یوکرین میں رکنا ہوگا۔ ہنری ریجویل کی رپورٹ کے ساتھ نیلوفر مغل، وائس آف امریکہ۔ پاکستان میں یوکرین کے سفارت خانے کا کہنا ہے کہ وہ یوکرین میں روس کے خلاف لڑنے کے لیے پاکستانی رضاکاروں کو بھرتی کر رہے ہیں، اور اس حوالے سے انہیں کئی درخواستیں بھی موصول ہوئی ہیں، لیکن وفاقی وزیر داخلہ شیخ رشید احمد اور وزیر اطلاعات فواد چودھری نے ان اطلاعات کو بے بنیاد قرار دیا ہے اور کہا ہے کہ رضاکاروں کی بھرتی سے متعلق یوکرین کو کوئی اجازت نہیں دی گئی۔ اس کی تفصیل بتانے کے لیے ہمارے ساتھ اسلام آباد سے ہمارے ساتھی عاصم رانا موجود ہیں۔ عاصم، آپ نے پاکستان میں یوکرین کے سفارت خانے سے رابطہ کیا، کیا انہوں نے بتایا کہ کتنی درخواستیں موصول ہو رہی ہیں، اور یہ کہ کیا یہ عام پاکستانی شہری ہیں یا سابق فوجی؟ جی بالکل ارم، اس حوالے سے ہمارا یوکرین کے سفارت خانے سے رابطہ ہوا، ان کی ترجمان اولینا بورڈلوسکا سے ہمارا رابطہ ہوا، اور انہوں نے اس بات کو کنفرم کیا کہ پاکستان سے جو یوکرین میں لڑنے کے لیے جو ہے مختلف رضاکار جو ہے وہاں پر ان کو درخواستیں دے رہے ہیں۔ ان کی تعداد کے حوالے سے جب ہم نے ان سے پوچھا تو ان کا یہ کہنا تھا کہ ہم ایگزیکٹ تعداد ابھی نہیں بتا سکتے کیونکہ دفاعی اتاشی جو ہیں وہ اس بات کے ذمہ دار ہیں، لیکن میں آپ کو یہ بتا سکتی ہوں کہ بہت بڑی تعداد میں ہمیں درخواستیں موصول ہوئی ہیں۔ جس کے بعد میں نے ان سے سوال کیا کہ کیا اس حوالے سے حکومت پاکستان سے آپ نے کوئی باقاعدہ درخواست کی ہے، کوئی اجازت حاصل کی ہے؟ تو ان کا یہ کہنا تھا کہ جو بھی شخص یہاں سے جائے گا اس کو پاکستان حکومت سے اجازت حاصل کرنا ہوگی، لیکن اس کے ساتھ ساتھ اس کو پاکستان میں لازمی طور پر فوجی تربیت ہونا اس کے لیے بہت ضروری ہے، اور فوجی تربیت کے علاوہ کوئی بھی شخص جو ہے اس کو رضاکار بھرتی نہیں کیا جائے گا۔ یہ کہنا تھا یوکرین کی سفارت خانے کی ترجمان بولینا لورڈوسکا سے، جس سے ہماری بات ہوئی ہے۔ عاصم، ماضی میں پاکستان سے رضاکار مختلف غیر ملکی جنگوں میں لڑنے جاتے رہے ہیں، جن ماہرین اور حکام سے آپ نے بات کی ہے، ان کی رائے میں حکومت کی طرف سے اجازت نہ ملنا کیا ان لوگوں کو روک پائے گا؟ جی بالکل، حکومت پاکستان کی طرف سے جو ہے جب بھی ایسا کچھ ہوا کہ غیر ممالک میں جو ہے اگر کوئی پاکستان کے فوجی، سابق فوجی جو ہیں وہ وہاں پر کسی کے ساتھ شامل ہونے کے لیے گئے ہیں، کسی کی فورسز میں شامل ہوئے ہیں، تو اس کے لیے باقاعدہ طور پر GHQ راولپنڈی سے جو ہے وہ اجازت جو ہے وہ دی جاتی ہے۔ NOC جو ہے وہ اس کے لیے حاصل کرنا ضروری ہوتا ہے۔ ماضی میں جو تھا پاکستان کے آرمی چیف جنرل راحیل شریف کی ایک مثال دی جا سکتی ہے کہ جب ان کی وہاں پہ سعودی اتحادی فوج میں وہاں پر ان کی تعیناتی کی گئی تو اس کے لیے ان کو باقاعدہ طور پر NOC جاری کیا گیا، اور اس کا بہت دنوں تک تذکرہ میڈیا میں بھی ہوتا رہا۔ اسی طرح جو نیچرل رینکس کے جو ملازمین ہیں وہاں پر اہلکار ہیں، ان کو اگر جانا ہو تو ان کے لیے بھی زیادہ تر جو ہے پاکستان فوج کی جو MS برانچ ہے وہی ان کو اجازت دیتی ہے، وہی ان کی انڈکشن کرواتی ہے۔ لیکن اگر کوئی شخص جانا چاہے تو اس کے لیے پہلے 2 سال ریٹائرمنٹ کے 2 سال کے بعد کا عرصہ گزارنا ہوتا ہے، جس کے بعد ان کو اجازت ہوتی ہے کہ وہ کوئی جاب اور کر سکتے ہیں۔ عاصم، یہ بتائیے کہ روس کے حملے کے بعد پاکستان نے اب تک روسی حملے کی مذمت نہیں کی، تو اس کا بظاہر اثر یوکرین اور پاکستانی سفارتی تعلقات پر نظر آ رہا ہے؟ جی بالکل ایسا نظر آ رہا ہے، کیونکہ جو پاکستان میں جو ایک تاثر تھا کہ وہاں پر پاکستان حکومت جس طرح سے وزیر اعظم عمران خان کا دورہ ہوا کہ وہ روس کے اور اس کے بعد جو تھا وہاں پہ یوکرین کے لیے ابھی تک اس طرح سے حمایت میں کوئی بھی جلوس یا کوئی حکومتی وزراء جو تھے کسی کی طرف سے بھی کوئی بھی بیانات جو تھے وہ نظر نہیں آئے، جس کے بعد اب جو ہے صورتحال یہ ہے کہ پاکستان اور یوکرین کے درمیان جسے کہیں کہ کوئی باضابطہ کو بہت زیادہ کوئی اچھے تعلقات نظر نہیں آ رہے۔ دونوں ممالک کا سفارت خانہ اگرچہ موجود ہے لیکن کوئی بہت اہم رابطے جسے آپ کہیں کوئی بھی ایسا رابطہ جو ہے وہ نظر نہیں آ رہا۔ عاصم رانا، تھینک یو سو مچ فار بینگ ود اس۔ چین یوکرین کے خلاف جنگ میں روس پر مغرب کی طرف سے پابندیوں کے خلاف اور خطے میں روس کے سیکیورٹی کے تحفظات کی حمایت کر رہا ہے۔ ایسے میں جب جنگ کے عالمی معیشت پر منفی اثرات سامنے آنا شروع ہوں گے، کیا جنگ کے طول پکڑنے پر چین کا موقف اور اس کی روس کے لیے حمایت میں تبدیلی آ سکتی ہے؟ ان سوالات کا جواب جاننے کے لیے ہماری ساتھی مونا کاظم شاہ نے ماہرین سے بات کی ہے۔ مونا اس وقت ہمارے ساتھ اسکائپ کے ذریعے موجود ہیں۔ جی مونا، ماہرین نے اس بارے میں کیا کہا؟ دیکھیے ارم، ماہرین کے مطابق چین اس وقت ایک مشکل پوزیشن میں ہے۔ ایک طرف تو وہ ورلڈ آرڈر کے ذریعے جو مغرب نے اپنا ایک تسلط برقرار کیا ہوا ہے اسے چیلنج کرنا چاہتا ہے،
اور دوسری طرف وہ یہ بھی چاہتا ہے کہ کوئی بھی طاقت جو ہے وہ کسی آزاد ممالک کے معاملات میں مداخلت نہ کرے، کیونکہ اس سے اس کے خود کے انٹرسٹ جو ہے وہ کمپرومائز ہوتے ہیں. The idea of Russia intervening in the Donbass. نظریاتی طور پر ڈنباس میں روس کی مداخلت کا نظریہ دوسرے ملکوں کو تبت، شنجانگ یا تائیوان میں مداخلت کرنے کا حق دیتا ہے. اس لیے چین قدرے مشکل صورتحال میں ہے. ایک طرف وہ روسیوں کو ناراض نہیں کرنا چاہتا اور دوسری طرف چین کا یوکرین کے ساتھ قریبی دفاعی تعاون کا تعلق ہے اور انہیں اس بارے میں محتاط رہنے کی ضرورت ہے تاکہ وہ روس سے آنے والی توانائی کی ترسیل اور یوکرین کے ساتھ اپنے دفاعی تعلقات کو کمزور نہ کریں. With Ukraine. راجر بیکر کے مطابق بہت سے ممالک کے چین، امریکہ، یورپ، رشیا ان کے ساتھ کمپلیکیٹڈ معاملات ہیں، اور انہوں نے یہ بھی کہا کہ یہ کوئی سرد جنگ نہیں ہے جہاں پہ ممالک جو ہے وہ ایک دوسرے کی سائڈ لیں یا کوئی گروپ بندی کریں. تو ان کے مطابق جو ہے وہ ورلڈ سسٹم میں ملٹی پولر جو ہے وہ رجحانات سامنے آئیں گے اور بڑی طاقتوں کو اسے سمجھنا ہوگا. I think the Russian behavior that we're seeing suggests میرے خیال میں ہمارے سامنے آنے والے روسی طرز عمل سے اندیہ ملتا ہے کہ ماسکو اس طرح کی تقسیم شدہ سرد جنگ میں واپس جانے کے لیے تیار ہے، لیکن چینی نقطہ نظر مختلف ہے. چین بیلٹ اینڈ روڈ انیشیٹو پر کام کر رہا ہے. ان کی اسٹریٹجک پالیسی یورو ایشیا کو آپس میں جوڑنے پر مبنی ہے اور در حقیقت روس کے اقدامات سے ایسا لگتا ہے کہ چین جو کچھ کرنا چاہتا ہے وہ اس کا مقابلہ کرنا چاہتے ہیں تاکہ وہ اپنی وسیع تر سلامتی، اقتصادی اور سیاسی سیکیورٹی کے حلقے کی تشکیل کر سکیں. اس لیے میں سمجھتا ہوں کہ ان دونوں طاقتوں کے نظریات اور اقدامات میں مسابقت پائی جاتی ہے. مونا، بھارت کا نیٹو اتحاد سے براہ راست تعلق تو نہیں، لیکن بھارت خطے میں ایک اہم طاقت ہے. اس کے رول کو کیسے دیکھا جا رہا ہے؟ دیکھیے ارم، فروری کے آخر میں جو اقوام متحدہ کا سیکیورٹی کونسل کا اجلاس ہوا تھا، اس میں بھارت، چین اور متحدہ عرب امارات نے جو ہے وہ ووٹ دینے سے گریز کیا تھا. تو کیا اس صورتحال میں یہ دیکھنا صحیح ہوگا کہ خطے کے جو ممالک ہیں وہ اپنے اسٹریٹجک مفادات کو پہلے دیکھ رہے ہیں؟ Certainly, all of the countries outside of the direct NATO alliance. یقینی طور پر وہ تمام ملک جو براہ راست نیٹو یا مغربی اتحاد کا حصہ نہیں ہیں، جیسے جاپان یا بھارت، ان ملکوں کو کسی حد تک اپنی آزادی اور توازن کو برقرار رکھنا ہوگا، جیسا ہم ترکی جیسے ملکوں میں دیکھ چکے ہیں جو نیٹو کا حصہ تو ہیں لیکن اس کے روس کے ساتھ اپنے تعلقات بھی ہیں جو توانائی اور سیکیورٹی پر مبنی ہیں. ان کے خیال میں بھارت جو ہے وہ یوکرین کے معاملے میں کوئی ڈائریکٹ دخل اندازی تو نہیں کر رہا ہے، لیکن وہ امریکہ کا اتحادی ہونے کے ناطے یقیناً امریکہ کے اسٹریٹجک مفادات کو مد نظر رکھے گا، خاص کر جہاں بات چین کو کنٹین رکھنے کی آتی ہے. There's still a large degree of economic. امریکہ اور چین کے درمیان اور مغرب اور چین کے درمیان اقتصادی رابطے اور باہمی انحصار اس سے کہیں زیادہ ہے جو امریکہ اور روس کے بیچ میں ہے. چین کو اقتصادی تحفظ چاہیے، لیکن امریکہ اور یورپی یونین کو بھی اپنی معیشت کی بہبود کے لیے وسیع چینی مارکیٹ کی ضرورت ہے. لہٰذا یہ صحیح ہے کہ یوکرین میں ہونے والی جنگ میں چین کو زیادہ سے زیادہ لیوریج حاصل ہے، لیکن میں یہ نہیں کہوں گا کہ یہ مکمل طور پر یک طرفہ ہے اور مغرب کی جانب سے اقتصادی اور سیکیورٹی سرگرمیاں یوکرین پر مرکوز کرنے کی صورت میں روس پر دباؤ بڑھے گا، جس کے نتیجے میں چین بھی متاثر ہوگا. اسٹیمسن سینٹر کی ایک رپورٹ کے مطابق چین اس تمام معاملے کو ایک ڈسٹریکٹر کے طور پہ بھی دیکھ رہا ہے، جس سے امریکہ کی انڈو پیسفک سے توجہ ہٹ کر بحر اوقیانوس اٹلانٹک یا پھر یورپ کی طرف ہو گئی ہے. اور اس وقت امریکہ ہم جانتے ہیں کہ چین کو اپنے سب سے بڑا سیکیورٹی کے لیے اپنا سب سے بڑا تھریٹ سمجھتا ہے. تھینک یو مونا فار بینگ ود اس. بلوچستان کے علاقے سبی کے ایک گاؤں میں لوگ ایک عرصے سے چمڑے کی روایتی اشیاء تیار کرتے آ رہے ہیں. اب ایک نوجوان کی کوششوں سے خوبصورت رنگوں والی کشیدہ کاری سے مزید جوتے، خواتین کے بیگ اور دوسری اشیاء آن لائن فروخت ہونے لگیں گی. یہ کہانی آپ کے لیے لے کے آئیں گے آئندہ چند روز میں. فی الحال اس کی کچھ جھلکیاں. چاول چھولے سے میں نے جو ہے کام شروع کیا، پھر میں نے پرچون کا دکان کھولا، ٹکی ٹافی پاپڑ اسکول کے سامنے کینٹین ٹائپ کا وہ چلایا. ہم لوگ گاؤں میں تھے پہلے، اس ٹائم ہم لوگ کی اتنی آمدنی بھی نہیں تھی،
नेट भी नहीं था, कुछ भी नहीं था उधर ही। अभी अल्हम्दुलिल्लाह मतलब घरों में ख़वातीन बहुत ज़्यादा हमारा काम कर रही होती हैं। अभी माशाल्लाह इधर जब कोयटा आ गए, माना तकरीबन मैं 40,000 45,000 कमा सकता। बलूचिस्तान के साहिल पर वाक़ छोटा सा कस्बा गवादर अब एक बड़े शहर में बदल रहा है। पाकिस्तान और चीन मिलकर गवादर में अपनी तरक्की की राहें तलाश कर रहे हैं, लेकिन इस शहर के सदियों पुराने रहायशी अब इलाका छोड़ रहे हैं। गवादर में 300 साल से मुकीम इस्माइली बरादरी शहर क्यों छोड़ रही है, जानिए मोहम्मद साकिब की इस रिपोर्ट में। चीन पाकिस्तान इक़्तिसादी राहदारी का मरकज़ गवादर, जहां दोनों ममालिक तरक्की के नए मौक़े ढूंढ रहे हैं, लेकिन इस शहर के कदीम बासी अब अपनी दुनिया कहीं और बसाने की कोशिश कर रहे हैं। ये गवादर का इलाका इस्माइलिया वार्ड है, जहां 300 बरस से इस्माइली कम्युनिटी के अफराद मुकीम हैं, लेकिन इस मोहल्ले की अक्सर गलियां अब खामोश और बेशतर मकान खाली हो चुके हैं। लोग काफ़ी कम हो गए इस मोहल्ले में। साथ साथ मैंने अपनी एजुकेशन आगा खान स्कूल से की है, बचपन पूरा आगा खान स्कूल में किया। इवन आखिरी के 3 साल 2008 में यहाँ की आगा खान स्कूल बंद हुई। रीज़न ये था कि यहाँ पर वो चाहते थे लोकल टीचर्स हों, लेकिन लोकल टीचर्स नहीं थे। उन्हें हुंसा गिलगित से टीचर्स मंगाने पड़ते थे, कराची से मंगाने पड़ते थे यहाँ के बच्चों को पढ़ाने के लिए। तो एक पॉइंट आया 2008 में, जब मैं खुद क्लास 8 में थी तो स्कूल बंद हो गया। इसके अलावा यहाँ पर एक चीज़ थी, आगा खान क्लिनिक था जो अब बंद हो चुका है। पहले ये था, तो अब वो फैसिलिटीज़ नहीं रही यहाँ पर हमारी कॉलोनी में जो पहले होती थी, तो इसलिए बहुत सारे लोग चले गए। यहाँ तालीम नहीं है, शुरू से नहीं है और आज तक नहीं है। मेन चीज़ तालीम है, हॉस्पिटल्स हैं, एजुकेशन, ये सब चीज़ इधर नहीं है। बच्चों का मुस्तकबिल इन चीज़ों में है, उनका मुस्तकबिल देखना पड़ता है। सब चले गए, वहाँ शिफ्ट हो गए बच्चों की वजह से। कारोबार बंद किया है, दुकानें थी, इंडस्ट्री थी, फैक्ट्रियाँ थी, कुछ फैक्ट्रियाँ अभी भी है। पूरा बाज़ार जो होता था इस्माइलियों का, ज़्यादातर दुकानें उनकी होती थी, तो वो उस टाइम पे भी वो चले गए। जिसको जैसा मौका मिला बाहर निकलने का, वो बच्चे समेत निकल के वहाँ आबाद हो गए। गवादर शहर में इस्माइली कम्युनिटी का 125 साला कदीम जमात खाना भी मौजूद है, जो पुर्तगाली तर्ज पर तामीर किया गया है। 1896 में ये बना है। इसी के बाद हम लोग यहीं आबाद हो गए। सारी इबादत गाह है, नमाज की जगह है। बाकी हमारा मदरसा है, बच्चों को कुरान पाक सिखाया जाता है, हदीस सिखाई जाती है। 1958 में पाकिस्तान का हिस्सा बनने से कबल गवादर ओमान का हिस्सा था। ओमानी दौर की तामीरात, गवादर का इस्माइली मोहल्ला और कदीम शाही बाज़ार की तामीरात अब मखदूश हो चुकी हैं। अगर टूरिस्ट पुराना ग्वादर देखना चाहते हैं और इंटरेस्टेड है पुराना ग्वादर देखने के लिए, तो गवर्नमेंट को सबसे पहले शाही बाज़ार की जो पुरानी कदीमी दुकानें हैं बिल्कुल टूट फूट गई हैं, जिनकी जो ऑनर्स हैं वो बाहर कंट्री में रहते हैं, वो हैं भी नहीं यहाँ पर, उनको बनानी चाहिए। और ये जो पुराने घर हैं, किले हैं, जैसे ये ओमान का किला है इनमें, और जो पुरानी बिल्डिंग्स हैं, इन पर थोड़ा रिनोवेशन, थोड़ा काम करना चाहिए कि ये बिल्कुल ख़त्म ना हो जाए। हुक्काम के मुताबिक कदीम गवादर की बहाली का मंसूबा तैयार किया जा चुका है, जिसके तहत इस्माइली मोहल्ला, गवादर के कदीम किले समेत शाही बाजार को बहाल किया जाएगा। लेकिन कई साल गुजर जाने के बावजूद भी फिलहाल इस काम का आगाज नहीं हो सका है। मोहम्मद साकिब, वॉइस ऑफ अमेरिका, गवादर। खबरों के पीछे नहीं भागते, हम कहानियां ढूंढते हैं, आम लोगों की खास कहानियां। मैं कोई उनसे अलग मखलूक तो ना थी, तो क्यों ना मैं एक ऐसा काम करूं कि जिसमें मैं महारत हासिल करूं, और वो नेकी क्या हो, जो छोटी छोटी कोशिशों से बदल रहे हैं बेशुमार जिंदगियां। मुझे जब भी जरूरत हुई मुझे इन्होंने माशाल्लाह कर्जा दिया और मेरा कारोबार बहुत अच्छा चला। ला रहे हैं अपने इर्द गिर्द बड़ी तब्दीलियां। अक्सर जो यहाँ बच्चे हैं ना, वो भीख मांगने वाले बच्चे हैं, और जब ये बच्चे स्कूल में आए तो बहुत सारे बच्चे खुश हो रहे थे। आज वहीं और यहाँ बेहिचक अपने प्लांटों पर, मतलब अपने गोट के प्लांट पर आती हैं, पानी भरती है। हम जाते हैं खबरों से आगे। मैं हूँ नीलोफर मुगल, समन खान, सादिया ज़ेबरान झा, उमर फारूक, चित्राडार, जीती आरानी, मुर्तज़ा ज़हरी। 360 में आप सबको खुशामदीद। हम हैं वॉइस ऑफ अमेरिका। आज के लाइव 360 में आप जान सकेंगे कि एक अमरीकी खातून को HIV से मुकम्मल सेहतयाबी कैसे मिली और इस पेशरफ्त की HIV एड्स के इलाज के हवाले से क्या अहमियत है।
देखिए सबा शाह खान की इस रिपोर्ट में। HIV के इलाज में एक बड़ी पेशरफ्त उस वक्त हुई जब अमेरिका में HIV पॉजिटिव एक खातून को ल्यूकीमिया के इलाज की गर्ज से स्टेम सेल ट्रांसप्लांट किया गया, जिसके नतीजे में वो HIV से मुकम्मल तौर पर सेहतयाब हो गई। यूँ HIV से छुटकारा पाने वाली वो पहली खातून है। इससे पहले 2 मर्द मरीज इस बीमारी से निजात पा चुके हैं। इस तजुर्बाती इलाज की सरबराह डॉक्टर इवान ब्राइसन कहती हैं, I defined a match for her with cord blood. हमने आम तरीक़ेकार के बजाय जिसमें बालिग़ अतिया देने वालों के हड्डी के गूदे से या इसके आसपास की खलियों से खून लिया जाता है, उनके लिए कोड ब्लड से मैच ढूंढने की कोशिश की। यूँ इस अमल में हम ना सिर्फ उनके लिए मुनासिब मैच तलाश करने में कामयाब हुए, बल्कि इसमें HIV के लिए मज़ाहमत रखने वाली म्यूटेशन भी मौजूद थी, जिससे उनके खलियों में HIV के खिलाफ मज़ाहमत पैदा हुई। आसान अल्फाज में ट्रांसप्लांट के लिए न्यूयॉर्क पेशेंट कहलाने वाली मरीज़ा को पहले अम्बिलिकल कोड से स्टेम सेल्स दिए गए। अम्बिलिकल कोड माँ के रहम में बच्चे को माँ से खून पहुँचाने वाली नाली को कहा जाता है। इसके लिए एक ऐसा डोनर तलाश करना था जिसके खून में कैंसर का कला कमा करने की सलाहियत मौजूद हो। न सिर्फ ये बल्कि उसमें HIV के ख़िलाफ़ कुदरती तौर पर मज़ाहमत भी मौजूद हो, लेकिन ऐसा डोनर तलाश करना आसान नहीं था। ये कुदरती म्यूटेशन ज़्यादातर शुमाली यूरोपियंस में पाई जाती है और बहुत कमयाब है। तो ये शुमाली यूरोपियंस में 1% पाई जाती है और इस कमयाब म्यूटेशन को ढूंढना मुश्किल है। मखलूत नस्ल के पस मंज़र से ताल्लुक़ रखने की वजह से इन खातून के लिए मैच ढूंढना और भी मुश्किल था, लेकिन स्टेम सेल ट्रांसप्लांट के 4.5 साल बाद अब वो न सिर्फ कैंसर फ्री हैं, बल्कि 14 माह पहले उन्हें HIV के लिए दी गई एंटी रेट्रोवियल अद्वियात भी रोक दी गईं, जिनके बगैर अब वो 14 माह से HIV से आज़ाद हैं। ऐसा मुमकिन होना बहुत अच्छा है और बहुत सारे लोगों के लिए उम्मीद का सबब है। अगरचे उनके हालात मुख्तलिफ हो सकते हैं, फिर भी एक ऐसी पेशरफ्त है जिसमें किसी रोज़ तब्दीली लाकर इसे दूसरों के लिए इस्तेमाल किया जा सकता है। वाशिंगटन DC के रहायशी अली मोहम्मद सालों से HIV के साथ ज़िंदगी गुजार रहे हैं। वो अपने इदारे के ज़रिए आम लोगों को तिब्बी सहूलतों के बारे में मालूमात फराहम करने के लिए वर्कशॉप्स कराते हैं। वो कहते हैं कि इलाज में तरक्की के बावजूद एड्स के मरीजों को अब भी बुरी नज़र से देखा जाता है। लोग आज भी उतने ही सख्त दिल हैं जितने वो 30 साल पहले थे, और उनकी सख्त दिली के साथ मनफी रवैये भी मुंसलिक हैं। तो मैं समझता हूँ कि स्टेम सेल रिसर्च और ट्रांसप्लांट में ये पेशरफ्त इससे निमटने की तरफ एक कदम है, और शायद ये लोगों के इस बीमारी के बारे में ख्यालात को बदल दे। इस केस में HIV से शिफा पाने वाली खातून का मदाफ़ियती निज़ाम मुकम्मल तौर पर तब्दील कर दिया गया, यानी उनके मदाफ़ियती खुलियों को मुकम्मल तौर से मार कर उन्हें कोड ब्लड की पेवंदकारी से एक नया मदाफ़ियती निज़ाम दिया गया। डॉक्टर इवान ब्राइसन कहती हैं, अगर हम इस टेक्नोलॉजी को HIV के ख़िलाफ़ मज़ाहमत पैदा करने के लिए वैक्सीन या दूसरे तिब्बी तरीक़ों के साथ भी इस्तेमाल के काबिल बना सकें तो ये एक बड़ी कामयाबी होगी, क्योंकि फिर इससे सिर्फ कैंसर के मरीज़ ही नहीं बल्कि HIV के दूसरे मरीज़ भी मुस्तफ़ीद हो सकेंगे। सबा शाह खान, वॉइस ऑफ अमेरिका, वाशिंगटन। HIV के लिए ये कितनी बड़ी अहम पेशरफ्त है, बता रही थी सबा शाह खान। इसी पर ख़त्म करते हैं आज का व्यू 360। पाकिस्तान और ख़ित्ते समेत दुनिया भर की अहम खबरों और दिलचस्प मालूमात के लिए आइए हमारी वेबसाइट urduvoa.com पर। ये सारा कंटेंट आपको मिलेगा हमारे सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स पर भी। facebook.com/VOA Urdu, ट्विटर और इंस्टाग्राम पर हमारा हैंडल है @urduvoa। अब तक के लिए इतना ही। इरम अब्बासी को इजाज़त दीजिए।